रहे भाई के बंटवारा। 3 भाई रहे लोग। बड़का भैया किसान रहले। माझिन भाई के मेहनत मजदूरी करके और पढ़ा लिखा के नौकरी युग बना देले बड़ भाई। छोट भाई अभी छोट रहले। जब बड़ भाई नौकरी लगा देले माझिल भाई के, माझिल भाई जब नौकरी कह के जब अपना घरे आवत रहे, गांव के लोग लागल समझावे, अरे भैया ते तो नौकरी पा गइले, बड़ आदमी हो गइले, अब का बन के फेरा पड़ल बड़े। अब तू कमाइब, सब पूरा परिवार खाई। ठीक बा, ये से हम कहते कि अलगा हो जा। भाई के तो गांव के लोग मोती फेर दे। जब घरे अइले बड़ भाई के बड़ी खुशी भइल, धधा के गला लगौले, कहले कि का बनौले बड़ू, खियावा पियावा ही करे के। माझिल भाई मन देत नहीं खा, कहते कि भैया एगो हम बात कहल चाहते कैसे का बाबू कहो, का कहे के चाहते। हां कहले कि भैया हम ही चाहते कि हमनी के अलगा हो जाए, हमनी के बीच बंटवारा हो जा। बड़ भाई अपना छाती में मुका मार के कहते का कहल बाबू, कहते खेत बाड़ी में बता दी बाबू। की खेती आहे बारी बट जाई, हर अंगना दुआरवा पाई बाबू। खेत बाड़ी अंगना दुआर सब पाई पाई बटा जाई। की खेत आहे बारी बट जाई, हर अंगना दुआरवा पाई पाई बिरना। से भाई को सनेहिया बादल जाई बिरना, से भाई को सनेहिया बादल जाई बबुआ। एक के रहल बाप के रहल महतारी, 3 गो फूलैले बखरा लगा दी। बउआ के लोग आके अरे बखरा लगाई, बउआ के लोग आके बखरा लगाई, मोरियाई बिरना कैसे भाई पसंदीदा हमारा तरीके तारा घर पैसा बा। तारा घर रोज पूरा पकवान पार्टी तारा घर पूरा पकवान दिया पार्टी ओले जाके बचवा
घरे पूरा पकवान पाकी कोने हमार लड़के को जाके झाके लगी। अरे आके अपना दुख ले अरे कहानी जब बाकी हमारे बोला ओने हरे लड़कन के रुवाई ओने पकवानी ने लड़कन के रुवाई सहारी गिरना कहला ऊपर पकवाना गिरना कहला ऊपर पकवाना वो दिन हमने क्या जाई ताहरा हमारा बेटी के बारा चलिया आई तूने पैसे तो हमारा सुना दिया माना तनी की तरह लगे पैसा बा लाखों रुपया दे दो दहेज में मोटर कार दे दो दहेज में ताहरा हमारा बेटी